नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। त संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो एक नवा छत्तीसगढ़ी फिल्म माटी पुत्र के बारे में। त संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा और चैनल में नया हो त आप मन से हाथ जोड़ के निवेदन है, चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि आप मन बर छत्तीसगढ़ी फिल्म के नया नया जानकारी हमन के चैनल में आतेच रहिथे। त संगवारी हो, चलो वीडियो ला स्टार्ट करथन। संगवारी हो, बात करथन फिल्म के, जेकर नाम हवय माटी पुत्र, जेमा मेन कलाकार में आप मन ला दिखही मुस्कान साहू अउ ओकर संग म मेन एक्टर के रूप म हमन ला दिखही शिवा साहू। संगवारी हो, फिल्म बहुत जबरदस्त बनने वाला हवय, जेला कि रिलीज के जाना हवय 12 जनवरी 2024 के, जे बनत हवय संगवारी हो श्री साई गुरु फिल्म प्रोडक्शन के तले। अउ आप मन ल बता देना चाहत हवं संगवारी हो, फिल्म का निर्देशक करत हवय संतोष देशमुख अउ सहायक निर्देशक म साथ देत हवय तुषार सिंह, कौशल उपाध्यक्ष अउ प्रकाश पटेल। एमा के निर्मात्री हवय संगवारी हो तनु साहू, सह निर्माता हवय निरंजन जायसवाल, उमेश साहू, तारेश देवांगन अउ दिलेन देवांगन। संगवारी हो, बात करथन फिल्म कहानी के, जेमा माटी म जन्मे हर वो व्यक्ति अपन देश, अपन समाज, अपन राष्ट्र अउ अपन स्वाभिमान के लड़ाई खुद कइसे लड़थे, ये सब चीज के बारे में बताए जाही फिल्म के कहानी म। त संगवारी हो, हट के कहानी हवय, जबरदस्त कहानी लेके आत हवय श्री साई गुरु फिल्म प्रोडक्शन ह। एमा के अन्य कलाकार के बारे में बात करथन संगवारी हो, जेमा के अन्य कलाकार मन हवय क्रांति दीक्षित, पुष्पेंद्र सिंह, अजय पटेल, अंजलि चौहान, मनोज जोशी, राजू पांडे, नरेंद्र दावड़ा, राजेश बोनिक, नवीन देशमुख, हर्षा सहारे, सुब्रत शर्मा, भानुमति कोसले, दादू साहू अउ बहुत सारा कलाकार हे संगवारी हो, जेमन के नाम ल त मैं बता नहीं सकंव, काबर कि वीडियो बहुत ज्यादा लंबा हो जाही। अउ एमा के संगवारी हो, फिल्म के जो गीत संगीत हवय, ओमा आप मन ल देखे बर मिलही, सुनील सोनी जी के आवाज देखे बर मिलही, अनुराग शर्मा जी मिलही, अउ अलका चंद्राकर अउ दीक्षा धनकर। संगवारी हो, आप मन जानत हव, जाने माने हस्ती एमन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के जो सिंगर हवय, बहुत बड़े हस्ती, आप मन सबके सब जानत हव कि एमन के आवाज म कतका जादू हवय। संगवारी हो, फिल्म के पोस्टर रिलीज कर दिए गे हवय अउ फिल्म के रिलीज डेट भी साथ ही साथ रिलीज कर दिए गे हवय कि 12 जनवरी 2023 के, मतलब 2024 के हमन ला ये मूवी देखे बर मिल जाही। त संगवारी हो, अभी तक फिल्म के टीजर ट्रेलर वगैरह कुछ लॉन्च नहीं होय, लेकिन जब भी लॉन्च होही आप मन ला चैनल में अपडेट जरूर मिल जाही। त संगवारी हो, फिल्म के पोस्टर बहुत जबरदस्त लगत हवय, मोला तो वेटिंग हवय, काबर कि संगवारी जो फिल्म के कहानी हवय, जो अपन देश, अपन समाज, अपन राष्ट्र अउ अपन स्वाभिमान के लड़ाई कइसे लड़ना चाहिए, तेला ये फिल्म म दर्शाए जाही। त संगवारी हो, बहुत जबरदस्त लगही ये फिल्म देखे म। त संगवारी हो, आप मन ये फिल्म के वेट करत ह धन नी, तेला कमेंट बॉक्स म हमन ला कमेंट करके जरूर बता दहा। आप मन ला कौन सा नया नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, उहू ला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। त संगवारी हो, फिर मिलथन अगले वीडियो में कुछ अउ नया फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के चैनल के साथ म, अउ वीडियो मन ला देखा जा जाके नया नया छत्तीसगढ़ी फिल्म के जो डले हे तेला। जय जोहार, जय छत्तीसगढ़।